आए बाबू, 6 दिन से हमरा जड़ैया बुखार आयल है आ कार तर बैठा के मोबाइल देखाबित है। तनी पूछकौ है कि हाँ मम्मी जी, गोड़ो हाथ चाप दियाइन, दूगो रोटी बना के दियाइन। एकरा में हम कौची करिए? मथवा पर तो हनिए ना चढ़ा के रख ले हूँ या अनकर में काना राजा को पुतोह एलन है तो कैसे काम करतनी? हम माथा पर चढ़ा के रख ले है या उल्टा बोली थे केतना कि झूठ तू माथा पर चढ़ा के रख ले हई। तू जो चाहता ही हाल कि ई काम करे, ऊ काम करे, त ई ना करतौ हाल। त कैसन पड़ल है ही आ कर तर बैठा के मोबाइल देखावित हई आ ऊपर कोचा में पोता पोती के भेज दे कि जो मामे भीर। कितना झूठ बोल रहा थी, खाना ना बना रहा लिए है। एगो खाइए बनावे से हो जा है कि आउ काम रहा है? अरे, ई सब सास पुतोह के चक्कर में हम पिसाइत रहे। अई तो कम कोढ़नी है ये हथु। इनकर माँ के तबीयत खराब हो गई तो 2-3 दिन अन्न पानी त्याग देता थी कि हमर मैया के तबीयत खराब हो गए। हमर मैया के जब बतिया अले है तो आराम से हमर करवा तरह के बैठ के मोबाइल ताक रहा है, हमरो बात सुना रहा है। हाँ, त बिना कहले मन में न लगी थली ता कि बेटवा के सामने पुतोहिया का कैसे न बतिया सुनाई है, वही ठीक सुनावे हौ। आयल थी। जे मन हौ से दोनों मनमानी कर, हमरा कौन काम? हम तो मरित है ही।